नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आजिर आउ एक नुआ भिडियो तो दर्शक बंधु जदि आपण माने पूर्वर चिटफंड रे टंका रखी आपण मानक टंका हरैचंती ताहले आपण मानक पई वर्तमान राज्य सरकार तरफ गोटे बहुत बड़ खुशी खबर दि जाइए। अर्थात जो चिटफंड रे आपण मानकर टंकाटी जाइए ताहा वर्तमान आपण माने रिफंड पाई परिबे। अर्थात आपण मानक वर्तमान सरकार तरफ चिटफंड रे जाइथिबा टंका प्रदान कराजिवो। तो एटा आपण मानक पई गोटे बहुत बड़ खुशीर खबर। ता सहित आपण माने जदि 31 जनवरी 2026 पूर्वरु एही काम करूचंती ताहले आपण माने आपण मानकर हराइथिबा टंकारु किछि अंश जाइकी पाई परिबे। तो एने राज्य सरकार तरफरु वर्तमान गोटे बहुत बड़ इंपोर्टेंट अपडेट आसीची जोटा कि आपण माने जदि आवेदन करचंती ताहले 10,000 टंका पर्यंत आपण मानकु जाकि आपण जमा राशि सहायता बा बैकअप मिल पारे। तो आसंतु कौन रही तार प्रोसेस एवं केमिति आपण माने निजर चिटफंड टंका को फेरी पाइबे से विषय संपूर्ण डिटेल्स आज भिडियो रे जानिबा। ता पूर्वरु जदि चैनल को प्रथम दर विजिट करचंती वीडियो को लाइक करिवे, चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ए सेट करदेवे। तो देखंतु दीर्घ दिन धरी जो मो चिटफंड रे आपण मानकर टंका गुड़िक जाइची तो साधारण लोकों क्षेत्र में से टंका बहुत जाकि मूल्यवान रही। तेणु सेमानक टंका फेरस्त करने वर्तमान राज्य सरकार जाकि गोटे स्टेप आगक नहीं। तेणु जदि आपण माने जेकोसी चिटफंड कंपनी रे टंका रखिंट ताले वर्तमान ताकू पाइबापी हेले आपण मानकू ऑनलाइन ले आवेदन करने पड़िबो एवं यही आवेदन प्रोसेस आपण मानकर 31 जनवरी 2026 पर्यंत चालू रहिबो। ए विषय हुए तो बहुत सारा हिताधिकारी को पाखापाखि बहुत लोगों को जना नहीं। तेणु ए विषय वर्तमान जो नोटिसटे आसी आसंतु से विषय आलोचना करिबा एवं केमिति आपण माने निजर टंका फेरी पाइबे आज ये भिडियो रे जानिबा। तो देखंतु ओडिशा सरकार अर्थ विभाग तरफ चिटफंड क्षुद्र आवेदनकारी को टंका फेरस्त संबंधी विशेष सूचना। तेणु चिटफंड रे क्षतिग्रस्त होइतिबा समस्त क्षुद्र आवेदनकारी को राज्य सरकार अग्राधिकार भित्तिरे टंका फेरस्त करुचंती। तेणु यार सुजोग नेबाकू समस्त क्षुद्र आवेदनकारी को अनुरोध करा जाउची। अर्थात कौ माने एही सुजोगर फल पाई परिबे देखंतु जे मान्यवर तदंत कमिशन सुपारिश करिथिबा और फेरस्त पाई नथिबा समस्त क्षुद्र जमाकारी जो मानक जमा 10,000 टंका पर्यंत आपण माने जदि करिचंती ताहले आपण माने एठी जाकी रिफंड रो जाकी सुविधा पाइबे। या सहित गोल्डन लैंड डेवलप कंपनी समूहर प्रथम पर्यायर फेरस्त पाई नथिबा समस्त क्षुद्र जमाकारी 8,000 टंका पर्यंत जो माने जमा करिचंती सेमानकु जाकी एठी रिटर्न प्रदान करा जिवो। या सहित देखंतु जमाकारी माने सेमानकर आवेदन पत्र स्थिति किपरि जानिबे बा केमिति आपण मानकर आवेदन हबो। देखंतु निज जिल्लार सरकारी वेबसाइट रे फेरस्त पाई नथिबा जमाकारी मानकर संपूर्ण तालिका उपलब्ध अछि। अर्थात कौं कौं हिताधिकारी माने पाइबे ताहा आपण मानकर समस्त जिलार सरकारी वेबसाइट रे जाकि आपण मानकर अपलोड करा जायछि। यह व्यतीत मान्यवर तदंत कमिशन रिपोर्ट पाई जमाकारी मानकर नाम, एफिडेविट नंबर एवं गोल्डन लैंड डेवलप कंपनी पाई जमाकारी नाम, एप्लिकेशन नंबर जोटा कि आपण माने www.opidodisha.gov.in ले देई सेमानकर आवेदन पत्र स्थिति मध्य आपण माने चेक करि पारिबे। अर्थात पूर्वरु जो माने आपण मानकर आवेदन करिथिले सेमानकर वर्तमान जहाँकि स्थिति आपण माने opidodisha.gov.in ले आपण माने चेक करि पारिबे। तेणु या सहित जो टंका आपण मानकु फेरस्त करा जिवो से टंका फेरस्त करिया पई आपण माने क्षुद्र जमाकारी माने कौन करिवे बा जो मानकर 10,000 8,000 टंका डिपोजिट आपण माने करिसंती तो सेमानकु प्रथम पर्यायर जाकि रिफंड दिया जाउची। तेणु जमाकारी माने निम्नलिखित आवश्यक दस्तावेज सहित संपृक्त राजस्व निरीक्षक बा आरआई पाखरे जोगाजोग कले 15 दिन मध्य सेमानकर जमा टंका फेरी पाइबार प्रावधान रही। तेणु परिचय पत्र तथा आधार कार्ड, आपण मानकर भोटर परिचय पत्र, या सहित ड्राइविंग लाइसेंस किंबा पान कार्ड आपण माने नेबे एवं मूल जमा रसी जोटा कि आपण माने डिपोजिट समय ओरिजिनल मनी रिसीव आपण माने नेबे। या सहित देखंतु बैंक अकाउंट रो तथ्य यथा आपण मानकर खाता नंबर, बैंक नंबर, आपण मानकर आईएफसी कोड तो केवल मान्यवर तदंत कमिशन सुपारिश करथिबा आवेदनक पई उद्दिष्ट। अर्थात ये जो टंका आपण मानकु मिलुची
ଏହି ଟଙ୍କା କେଉଁମାନଙ୍କୁ ମିଳିବ ନା ଯେଉଁମାନଙ୍କୁ ତଦନ୍ତ ହେଲା ପରେ ତାଙ୍କର ନାମ ସୁପାରିଶ କରାଯାଇଛି ସେଇମାନେ କେବଳ ଯାହାକି ଏହି ଟଙ୍କା ପାଇବେ। ଏହା ସହିତ ଦେଖନ୍ତୁ ଟଙ୍କା ଫେରସ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା 31 ଜାନୁଆରୀ 2026 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲୁ ରହିବ। ତେଣୁ ସମସ୍ତ କ୍ଷୁଦ୍ର ଜମାକାରୀ ଏହାର ସୁଯୋଗ ନେବାକୁ ଯାହାକି ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ଅର୍ଥାତ୍ ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ବି ଆବେଦନ କରିଥିଲେ ବା ଯେଉଁମାନଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଲିଷ୍ଟ ଆସିଛି କେବଳ ସେଇମାନଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯାଇକି ଚିଟଫଣ୍ଡରେ ଟଙ୍କା ମିଳିବ, ଯେଉଁଥିରେ ଆପଣମାନଙ୍କର ସର୍ବନିମ୍ନ ବା ଆପଣମାନେ କ୍ଷୁଦ୍ର ଜମାକାରୀ 10,000 ଏବଂ ଗୋଲ୍ଡେନ୍ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଡେଭଲପ କମ୍ପାନୀରେ ଆପଣମାନଙ୍କର 8,000 ଟଙ୍କା ଯଦି ସେଭିଂ ବା ଆପଣମାନେ ରଖିଥିଲେ ତ ଆପଣମାନଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଯାଇକି ଟଙ୍କା ମିଳୁଛି। ତ ଏହି ଟଙ୍କା ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ତ ଟଙ୍କା କେଉଁମାନଙ୍କୁ ମିଳିବ ଆପଣମାନେ କେମିତି ଜାଣିବେ? ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଟଙ୍କା ବା ଆପଣମାନଙ୍କୁ କୁହାଗଲା ଯେ ଆମର ବେନିଫିସିଆରୀ ଲିଷ୍ଟ ଆପଣମାନେ କେମିତି ଚେକ୍ କରିବେ। ପୂର୍ବରୁ ଯଦି ଆପଣମାନେ କ୍ଲେମ୍ ପାଇଁ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଏଇଟାକୁ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଟାକି ନିଜର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କଲେକ୍ଟର ଅଫିସରେ ଯେ କେତେ ମେମ୍ବରଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଯାହାକି ଲିଷ୍ଟ ଆସିଛି ତାହା ଚେକ୍ କରିପାରିବେ। ନହେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ତହସିଲରେ ମଧ୍ୟ ଏ ନେଇ ଯାଇକି ଆପଣମାନଙ୍କର ଇଏଟା ଚେକ୍ କରିପାରିବେ। ତେଣୁ ଯଦି ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଇଟା ଆପଣମାନଙ୍କର କରିହେବ। ନହେଲେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ମୋ ସେବା କେନ୍ଦ୍ର, ମନେ ରଖନ୍ତୁ ମୋ ସେବା କେନ୍ଦ୍ର ବା ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଟାକି ରହିଛି ଅନଲାଇନ୍ ସେଣ୍ଟରରେ ଆପଣମାନେ ଏଇ ଲିଷ୍ଟ ପାଇପାରିବେ। ତେଣୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ଅଲରେଡ଼ି ଆବେଦନ ପୂର୍ବରୁ ହେଇଥିଲା ତ ସେମାନଙ୍କୁ ଅନଲାଇନ୍ ସବମିଶନ୍ ଆଣ୍ଡ ପ୍ରୋସେସ୍ ଅଫ୍ କ୍ଲେମ୍ ଆପ୍ଲିକେସନ୍ ଅଣ୍ଡର OPID ଆକ୍ଟ ଅନୁସାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯାଇକି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯାଉଛି। ତ ଯେଉଁମାନେ ରହିଯାଇଛନ୍ତି ଟଙ୍କା ପାଉନାହାନ୍ତି ସେମାନେ ନିଜର ମୋ ସେବା କେନ୍ଦ୍ର ଯେଉଁଟାକି ପାଖରେ ରହିଛି ସେଠି ଆପଣମାନେ ଚେକ୍ କରିପାରିବେ। ତେଣୁ ଏହା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅନଲାଇନ୍ରେ ଆବେଦନ ହୁଏ। ଏହାର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ ମଧ୍ୟ ଅଛି। ତେଣୁ ଏହି ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ରେ ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଆବେଦନ କରି ନିଜର କ୍ଲେମ୍ ଯେଉଁଟାକି ପାଇପାରିବେ। ତେଣୁ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅପଡ଼େଟ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଯାହାକି ଆସିଲା। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ବି ଆପଣମାନଙ୍କର ସ୍ମଲ୍ ସେଭିଂ କରିଛନ୍ତି ବା ଆପଣମାନଙ୍କର ଚିଟଫଣ୍ଡରେ କ୍ଷୁଦ୍ର ଜମାକାରୀ ଅଛନ୍ତି, ଆପଣମାନଙ୍କର 10,000 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣମାନଙ୍କର ସେଭିଂ ଅଛି, ତାହେଲେ ସେମାନଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ରିଟର୍ଣ୍ଣ ଯାଇକି ପ୍ରଦାନ କରାଯାଉଛି। ତେଣୁ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଏ ବିଷୟରେ ଜଣା ନଥିଲା, ଯାହା ବି ହେଉ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ନୂଆ ଅପଡ଼େଟ୍ ଆସିଲା। ତେଣୁ ଏହାର ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ କେମିତି ଆମର ଆବେଦନ ହେଉଛି, କ୍ଲେମ୍ ପ୍ରୋସେସ୍ କ'ଣ ରହିଛି ଏବଂ ମୋ ସେବା କେନ୍ଦ୍ରରୁ ଆପଣମାନେ କେମିତି ନିଜର ଡାଟା ବାହାର କରିବେ ଏବଂ ତା ସହିତ RIଙ୍କ ପାଖକୁ ନେଇ କ'ଣ ଡକୁମେଣ୍ଟ ଦେବେ ସେ ବିଷୟରେ ଡିଟେଲ୍ସ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ତେଣୁ ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗିଥିବ, କାରଣ ବହୁତ ଜଣ ହିତାଧିକାରୀ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛନ୍ତି ନିଜର ଚିଟଫଣ୍ଡ ଟଙ୍କାକୁ ପାଇବା ପାଇଁ। ତେଣୁ ଆଜିର ଏହି ଅପଡ଼େଟ୍ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କର ଚିଟଫଣ୍ଡ ଟଙ୍କା କେମିତି ମିଳିବ, ଏହାର ପ୍ରୋସେସ୍ କ'ଣ ରହିଛି, ଏହାର ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା।